जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, ओ लग्गी। कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन मोंजोर नन्दन। तो नाम इन्ना खीरी झरिया पुथी भाग 2, इदिन टूड़का रअदस महावीर उराँवस। ईस गही पुथिन एरोत, ई पुथी हनी चौथा चैप्टर नू ई खीरी रई मैना। तो ई मैना ओन्टा ओड़ा गही नामे रई। तो ई खीरी मैना एन्देर पड़ारा और ई खीरी नू एन्देर एन्देर मंजा अदिन नाम अख़ना गही चिहुट ननोत। तो पुना रअदर होले ई चैनलन लाइक ननके चिके, सब्सक्राइब ननके चिके और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके। एन एन्ने लेखा दिम वीडियो ई चैनल नू तैते रहत रअदन। और एकासे भी एन्दराम घटी बढ़ी लग्गो होले कमेंट ननर की, एन्ने नना, अन्ने नना बाकी सुधरा सकदर, सुधरा बआ सकदर। तो ई खीरी नू नाम बरदत और ई खीरी नू एन सन्नी कुना नू तेंगोन, तो ई मैना खीरी नू इया ओन्टा रअदस हन्नी धर्मुस रअदस, और ओन्टा से तंग्है बहनिया रई फूलो, अरा तंग्यो ओन्टा रई, और ई धर्मुस गही हई गही नामे रई करमी। तो ई धर्मुस गही बेंजा चुंजा हन्नी करमी गने मनी कली, करमी अकय दव आली रहत रई, एथरनन भी सुन्दराही, अरा नलख नन्नन भी अन्नेम एकदम हुसियार रहत रई, चेड़गर। तो चेड़गर तो ईद एन्देर ननी एड़पा नू बेंजरा चुंजरा की बारी भी तो एड़पा ता होरमा मुक्कारिन या आलारिन एन्दराम एसकान लड़ाई झगड़ा ननोर या एन्दराम भी होले अबड़न समझोओ बुझोओ होरमारिन दकी लड़आ गुट्ठी अम्बा, ई सब बेकार बतिया रई। एन्ने बार की होरमारिन पद्दा तारिन हनी सिखवा गुट्ठी लगिया। तो एन्ने सिखवा गुट्ठी लगिया होरमारिन। तो एक बार एन्देर मनी कली आ पद्दा ता ठेकेदारर गुट्ठी अबड़र एन्देर नन्नर झरा गही बेपारी गुट्ठी नन्नर, बिजनेस गुट्ठी नन्नर। तो अड्डी चड्डे अबड़र कने ई बिजनेस गुट्ठी नन्नर पद्दा नू, तो पद्दा ता होरमा आलर झरा ओना नू उनका गुट्ठी रअनर, तो ई पद्दा तारिन बरजा गुट्ठी लगिया। तो अदी चड्डे झरा अमके ओना बाचा मा पद्दा तारिन हनी ठेकेदारर गुसन अबड़र गुसन। तो अबड़ा सोचर कि एम्है गा काम बंद मनो कालो। तो इदिनुम एन्देर नन्दत, इदिनुम हनी लौदत चिदत, पसदत चिदत, एन्ने सोचर ठेकेदारर। दकी एन्देर नन्नर करमिन लौना चिनर फिर इदी गही जियान मनी काली। तो इसन धर्मुस रअदस से ई करमिन खूब घोखदस, खूब घोखदस दकी ओन्टा चाली नू मेना गुट्ठी चितर बरआ की मेना गुट्ठी चितर रआ लिया, अदिन एरते रआ लियस, तो अदिगेम चारा गुट्ठी चिआ लगियस और फिर चारा गुट्ठी चितरआ लियस और फिर हनी करमी गही जियान मनी काली। बस ई मैना दिम करमी हकी बअर की अदिन धरदस और अदिन चोंखदस गुट्ठी दुलार बलार नन्दस दरा, ओन्टा लास्ट नू पिंजड़ा ओना हनी नेदस और अइय्यम इदिन मैनन कुल्लदस हनी बंद नन्दस चिदस और बअदस कि ईद करमी दिम हकी एन्ने बअर की घोखआ चितरत रअदस। तो ई खीरी नू एन्देर एन्देर मनी इदिन नाम अकय दव ती अख़ोत, ई कहानी अकय ही रसका कहानी रई, तो इदिन दव से मेनके और एकासे लग्गिया लास्ट नू कमेंट नू तेंगके। तो ओरे नन्दन बचआ बचआ। नीतकी ओन्टा मैना धर्मु गही गहरी मेसगा नू बरअर ओक्का लगिया। जो गहड़ी छछेम रअर आद खोरचारआ लगिया। अरा फच फुच डेग नू चाली ता तूती मन नू ओक्का लगिया। धर्मुस मैनन एरनुम रआ लगियस। आस गे लग्गा लगिया का मैना तंग संगे हेबरकी रई। उन्दुल धर्मुस उइना खल ती चाँड़ेम एड़पा बरचस। अउला आस गे जोक नड़ी नड़ी लग्गा लगिया। चाली नू उगता पगसिन उइयर फूलोन मेखियस। फूलो ए फूलो, फूलो तंग बहनिया रहचा, तो अदिन मेखियस। उगता पगसिन चाली नू उइयस और मेखियस। मुन्द एरदत, फूलो बली गुसन इजअर मेंजा, एन्देर मंजा, इन्ना चाँड़ेम गोहलन बिछिरकय। धर्मुस पिंडा नू उकनुम उकनुम बाचस, जोक नड़ी नड़ी लग्गा लगी, दरा कुक नुंजआ लेखा लग्गा लगी। अम्म कुड़तआ चिई तो। फूलो ओन्टा संजगी नू अम्म एलखअर कुड़तआ गे चुल्हा तरा कोरचा। धर्मुस चाली ता खुटी नू, खटी नू बिड़रियस चिच्चस। बिड़रर एरदस का मेसगा मइय्याँ मैना खोरचआ लगी, मने खोता गुट्ठी कमआ लगिया। मैनन एरर आस गही जिया उल्ला अकय किसिम गही घोख कुन्दरआ हेलरा। मतलब मैनन एरर की आस गही जिया नू अक्का एन्दरा एन्दरा सोच बरआ हेलरा। आस गही खन्न मैनन टुकुर टुकुरा एरा लगिया अरा जिया उल्ला कर्मी गही याद बरआ हेलरा। यानी मैनन ईरियस और टुकुर टुकुर एरा हेलरकदस और आस गही जिया नू एन्दरा मना लगी, कर्मी गही याद बरआ लगी। याद बरआ हेलरा। मल दव लगनन मोधरस केरस, मने आस गही तबियत खराब जैसन लग्गलिया अदिन मोधरस केरस, नड़ी नड़ी लग्गलिया अदिन मोधरस केरस। खटी ती अचकम चोअर उल्ला कोरचस, यानी खटी ती अचानक चोचस और एड़पा नू कोरचस। ओन्द उल्ला मने इसन एड़पा बाचकी रई। ओन्द मुट्ठी तीखिलन मुठअर मैना गे चारा चिओन बअर की उरखस। इद्दी ती मुन्द मैना फुर मंजकी किरकी रहचा, मतलब उरखस हने एरदस कि मैना हइये मल्ला उड़ारा किरकी रई। मेसगा नू मैनन मल एरर चाली ता तूती मन नू तौ मेन एरा हेलरस, मतलब मेसगा नू मैनन मल ईरियस दरी एकदम मेन एरना जैसन एरा हेलरकदस, एन्देर चिलकेरा, एका तरा चिलकेरा बअर की। पहें मैना एकसन हूँ मल एथरा। मैनन मल एरर आस गही जिया कुमलारा केरा, मतलब मैनन मल ईरियस देखे आस गही जिया नाराज मंजा केरा, एका तरा केरा अन्नेन बअर की नाराज मंजा केरा। मुट्ठी ता तीखिलन चाली नू छिटअर फिन तान खटी नू उतनारस केरस। तो अदिन एन्देर नंजस, मुट्ठी रहचा, मुट्ठी नू तीखिल रहचा अदिन छिटचस चाली नू और फिर तान खटी नू उतनारस केरस। फूलो ओन्टा गिलास नू कुड़ना अम्मन चीनुम बाचा। भगत ककस गुसन कला से इन्द्रिइम मंदर चिओस। फूलो तंग्है बहनिया ओन लोटा अम्मो चिच्चा गरम अम्मन दकी बआ लगी कि भगत ककस गुसन कला आस इन्द्रिइम मंदर दवाई चिओस, दवाई गुट्ठी चिओस। मला फूलो जोक गा तम्मा लग्गी, मतलब मला फूलो तनी मनी ठीकेम लग्गी। खन ईखका ती दव लग्गो, मतलब कि मला खन ईखका ती बेडरोन गुट्ठी कटी सतारोन ले ठीक लग्गा हेरो एन्ने बअदस। बतरे बतरे गेम एन्देर मंदर बीरो नन्ता कालोय का बअदस। बतरे बतरे गेम एन्देर नलख बीरो नन्तोय। अम्मन ओनर की धर्मुस खटी नुम कच्छस चिच्चस। अम्मन ओनर की धर्मुस खटी नुम कच्छस चिच्चस। लोहाड़ी ओना गे फूलो चोदआ बरचा। लोहाड़ी ओना गे फूलो आसिन उठुआ बरचा कि गुचा मंडे ओना बअर की। बाचा, चोआ ददा गुचा मंडे ओना गे आयो मेखा लगी। एन्ने बाचा, गुचा चोआ ददा मंडे ओना गे आयो मेखा लगी। धर्मुस मसमसरनुम बाचस। मला फूलो रआ ची, एंगा ओनम मल तुक्का लगी। बअदस मला फूलो रआ ची, एंगा ओनम मल तुक्का लगी। गुचा मुन्द एरदत, ओनम मल तुक्का लगी, एन्ने बाचस। फूलो, जोक खिसारनुम बाचा, इन्ना उबसोय का, मतलब गोसारा के बअर इन्ना उबसोय का, भूखे रहे का। अम्बा चिआ हो, अम्बा चोआ हो, रहा आयोन तैया लगदन बलगा। अच्छा, अम्बा चोआ हो, आयोन तैया लगदन रहा। एन्ने बाचा, आस अदिन ईरनुम रह केरस, धर्मुस अदिन ईरनुम रह केरस। एकासे झौं झौंरनुम खेड्डन पटकानुम फूलो उल्ला कोरचा, मतलब झौं झौंरनुम गोसारनुम खेड्डन पटकाते फूलो एड़पा कोरचा। खीसन एरर धर्मुस गे अलखा उरखा हेलरा। अदे ही खिसारनन एरर तंग्है बहनिया खिसारनन एरर की धर्मुस गे अलखा तुक्का हेलरा। ई पगली सुपट कर्मी लेखम मनी। बअदस ई कर्मी सुपट, मतलब ई फूलो सुपट हन्ने कर्मी लेखम मनी। ओन संगेम रआ रआ एड़ो झनर गही कत्था दरा नलख ओन्टम मंजा केरा। मतलब अक्कुन गा आद मल्ला कर्मी तो एकासे मुंजरी अदिन अख़ोत, लेकिन अक्कुन सुरु निसन घोखा एरकदस कि ओन संगेम रआ रआ इबड़र ईद गा कर्मी जिसनुम सुपट मंजा केरा एन्ने बअदस। एड़पा ता नलख ती निब्बियर, एड़पा ता नलख ती निब्बियर होले ईर गही संगोड़िन एरे, बअदस कि एड़पा ता नलख मुंजर ले ईर गही संगोड़िन एरे, तूसा डहरे का टोड़ंग काना, ईरिन संगेम एरोय। बअदस तूसा डहरे, तूसा कहना का टोड़ंग काना ईरिन संगेम एरोय। कर्मी संगे रआ रआ फूलो हूँ सुपट अदी गही ढट्ठिन धरचा। बअदस कि कर्मी संगे रआ रआ फूलो भी सुपट अदी गही ढट्ठी पंजिन धरचा। मा अख़दत, नाम भी एड़पा तरा नेखा गने रात रअदत, अबड़र गही ढट्ठी पंजिन धरदत चिदत। कि अबड़र एन्देर नन्नर अदिनुम नाम भी नन्दत। मुन्द एरदत, जोक तंग्यो चोदआ बरचा, मतलब जोक हने गाड़ी कुछ देर के बाद तंग्यो धर्मुसिन उठुआ बरचा। धर्मुस अदिन हूँ मना बाचस बुझा बाचस दरा तैयस चिच्चस। धर्मुस अदिन भी मना बाचस तंग्योन भी बुझा बाचस दरा तैयस चिच्चस। मतलब मंडी मानुन बअर की। पुत बीरी भगत पचकिस बरअर नेवछाचस चिच्चस। फिर शाम के एकदम जो भगत पचकिस बरचस देखी नेवछाचस चिच्चस धर्मुसिन नड़ी नड़ी लग्गलिया हने। नमक भी एकासेम लग्गे होले मा एरदत तुरंत बारे ओझा मती ननर की मेखिर ची आयोन। मुन्द एरदत, नन्ना उल्ला पैरी पैरी मैना तूती मन्नू खोचारआ लगिया। फिर नन्ना दूसरा उल्ला पैरी पैरी मैना चाली नू खोचारआ लगिया, तूत मने रचइया। मैना गही खोचारनन मेनर धर्मुस चाली नू उरखस, मतलब अदी खोचारनन चिउ चिउ एन्ने नली हने मेनर की अदी चाली नू उरखस। एरदस का मैना ख़ाँसरी बागरी दरा सपड़ारआ सपड़ारआ अकय दव खोचारी। ख़ाँसरी बागरी दरा सपड़ारआ सपड़ारआ अकय दव जे खोचारआ लगी। गोट्टा चाली एवंदा सुहान लग्गा लगी। एन्ने बालस धर्मुस, गोट्टा चाली एवंदा सुहान लग्गा लगी। धर्मुस उल्ला कोरअर ओन्द मुट्ठी तीखिलन ओन्द्रअर चाली नू छिच्चस छिच्चस। धर्मुस एड़पन कोरचस, दकी ओन्द मुट्ठी तीखिलन ओन्द्रस, दकी चाली नू छिच्चस छिच्चस। जोक गहड़ी मैना छछिम रअर फुर ले चाली नू एत्तर कुद्दा कुद्दा तीखिलन पेसा मोखा हेलरा। कुछ देर ही बाद मैना चाली नू इत्तिया दरी तीखिलन पेसा मोखा हेलरा। तीखिलन पेत्ता मोखा अंतले बाल्टी ता अम्मन ओनर मैना फिन तूती मन्नू उक्किया उक्किया केरा। मतलब आ छिटचका रहचस आ तीखिलन मैना पेत्ता मोखा दरा बाल्टी ता अम्मन ओन्डा दरा फिर आ तूत मन्ने नू उक्किया केरा। उक्किया केरा। अउला तिम एन्ने धतम मैना अरा धर्मुस गही नेतकी मना हेलरा। अउला तिम रोज रोज बअना जैसा, एन्ने ईस गही हने भेंट मना हेलरा अदी गने, मतलब डेली डेली बरआ हेलरा। मैना हूँ अक्कु धर्मुस संगे हेबरा केरा। मैना भी अक्कु धर्मुस गने हेबरा केरा। मतलब डेली उल्ला उल्ला बरआ लगिया, एरा लगिया सर धर्मुस, अदिगे चरा चिआ लगिया, मैना मोखा ओनर की असनुम रआ लगिया, उल्ला उल्ला डेली डेली। मैनन एरर ईस गही जिया खरा सालआ लगिया। मैनन एरस की धर्मुस गही जिया खरा सालआ लगिया, बेस लग्गा लगिया धर्मुस गे। धर्मुस एकअम नलख नू मोघरकस रओस होले मैना डेनन फड़फड़नुम बरओ, दरा खोरचार खोरचार तंग्है बरचकन तेंगा लगिया। मतलब धर्मुस एन्दराम नलख नना गे अइय्यम मोधरका रओस, अदी तरा ध्यान मा चिओस होले मैनद फड़फड़रा फड़फड़रा चीखा चीखा आसिक ध्यानन तंग्है तरा नतगा लगिया। धर्मुस सन्निम रहचस आ बेरिम तम्बस केच्चस केरकस रहचस। एन्ने ती एड़पा नू कुक्को खद्द नू धर्मुस एकला रहचस। मतलब धर्मुस छोटेम रहचस हने तम्बस केच्चकस केरका रहचस। और आस ओन्टे एकला रहचस। ओन्टा तंगड़ी फूलो अरा पच्चिका तंगियो। ओन्टा तंगड़ी फूलो रहचा और ओन्टा पच्चिका आयो रहचा। गेच्छा गेच्छा ती नता नू चमरू पचगिस काका लग्गा लगियस। गेच्छा गेच्छा ती नता नू चमरू ओन्टा पचगी रहचस आस काका लग्गा लगियस। आ तंग भटुस गही तंगदा करमी रहचा। अब इस्ते कुनम इसन नमा गे अख़ना चाड़ रई। आसी गही दिम तंगदा ने रहचा, हन्नी करमी रहचा। चमरू पचगिस गही काकस लग्गा लगियस, आ तंग भटुस गही तंगदा दिम करमी रहचा। आद ई पद्दा नू तंग मम्मू चमरुस गुसनुम रआ लगिया। आद ईस गही पद्दा नू चमरुस गुसन रआ लगिया। चमरू पचगिसिम धर्मुस गे अगुवा मनर करमी तम्बस गुसन कत्थन अंड़सताचकस रहचा। ने इसन चमरुस दिम अगुवा मनर की ईस गुसन कत्था, ईस गही हन्नी तम्बस गुसन कत्था अंड़सताचका रहचस। फिर कत्था बिच्चका खोखा ईर गही बेंजा अकय महबाती मंजा। फिर कत्था बिच्चका खोखा यानी कत्था बंचा केरा कि हाँ चले हुरमी ठीकेम रई, बेंजा चुंजा नन्ना चिना रई। फिर इबड़र गही बेंजा अकय दव ती मंजा, करमी गही और हनी धर्मुस गही। करमी एरा गे एवंदा दव रहचा, अदी ती बग्गे लूरगर दरा चरितर भी रहचा। मतलब करमी एरा गे काय बग्गे बढ़िया रहचा, खूबसूरत रहचा, अदी ती अदी की बढ़िया लूरगर भी रहचा, चरितर भी रहचा, होशियार भी रहचा। अदी गही बरचका ती धर्मुस गही एड़पा एवंदा सोभा हेलरा। अदी गही बरचका ती धर्मुस गही एड़पा सोभा हेलरा। करमी एड़पा ता ओन्टे ओन्टे आलोन दव लेकन सजगर उइया लगिया। अरा गोट्टा एड़पा चालिन एगा ओथरा चिकन उइया लगिया। करमी एड़पा ता हुरमी समान एन्देर नलिया, सरिया सरिया उइया लगिया। और एड़पा गुट्ठिन चाली बालिन एर्रर की एकदम पूरा चिकन उइया लगिया। बेंजा मुन्द धर्मुस गही एड़पा पली, मुन्द एरदत। बेंजा मुन्द धर्मुस गही एड़पा पली एकासे रआ लगिया दरा तान हूँ एकासे रआ लगियस। इबड़ा हुरमी बदलारा केरा। बेंजा ती पहिले धर्मुस एकासे थोड़ा गंदा संदा रआ लगियस होते, लेकिन बेंजा मंजका अदी खोखा ती हुरमी इबड़र गही रहन सहन बदलारा केरा। करमी गही नलख का कत्था ती होरमर गही कुल ओड़ा काला लगिया। करमी गही नलख या कत्था ती होरमर गही कुल ओड़ा काला लगिया। इन्द्रिम कत्थन एन्ने कमअर तेंगो का धर्मुस अंगलार अदी गही बइयन एन्नुम रही काला लगियस, कालोस। आस अदिन चिड़गानुम बओस, नीन नेता बनय कलय। मतलब द हन्नी कर्मी एन्द्राम कत्थन एका दव से तेंगो कि होरमर मिन्नुम रही कालोर। होले धर्मुस अदिन चिड़गाते बओस कि नीन मा नेता बनय कलय होरमर गे, एन्ने बअर की। आद बइया बेगरानुम एकअम सुखे दुखे कत्थन कछनखरना हूँ निंगा गे गा नेताई कत्था दिम लग्गी। आद एन्ने बओ, बइयन टेढ़ा नन्तेम बओ कि एकअम गे सुखे दुखे कत्थन गा कछनखरना निंगा गा नेतम बनना लेखा लग्गी, नेता कत्था दिम लग्गी, एन्ने बओ। मुन्द एरदत। आद पद्दन्ता मुक्कर संगे दव मलदव कत्था गे संगरा चिआ लगिया हेलरा। मतलब आद पद्दन्ता मुक्कर गे दव मलदव कत्था गे एन्द्रिम लड़ाउर गुट्ठी भी होले अबड़र गे सलाह विचार चिओ पाकेन। एन्ने मल नना, एन्ने नना से। पद्दा नू सन्नी सन्नी कत्था गे टेढ़े टोके मन्नन हूँ नेवाई नना लगिया। नेकिम लड़ाउर गुट्ठी होले अबड़र गे कत्थन भी नेवाई गुट्ठी नना चा लगिया कि मतलब सुलझा चा लगिया। अखओर बल्लोर आरिन समझा लगिया, का सन्नी सन्नी मलदव कत्थन मल बुझुरका ती एवंदा कोहाँ हर्जा मनी काली। ओके, छोटे मोटे हन्नी बात नुम लड़दर, इबड़न अम्बा लड़ा, झूठ मूठ के ईद ढेरे कोहाँ परदी काली और कै बग्गे बेकार कत्था हकी, अन्ने अन्ने बअर के अबड़ारिन समझा के नेवाई नना चा लगिया। एन्ने ती पद्दा ता होरमर अदिन कर्मी दई, कर्मी दई बअर मइन नना लगियर। एन्ने ती होरमर अदिन कर्मी दई, कर्मी दई बअर की होरमर आदर से इज्जत गुट्ठी नना लगियर, चाल नना लगियर। तम्है खोरी ता चरकू तंगदा चम्पू कर्मी संगे जोहुड़ जोहुड़ ओंगोन हूँ मल छिंडरओ, नासगो एरखो गही नाता रहचा। तो तम्है खोरी ता ओन्टा चरकू तंगदा चम्पू रहचा, आद अदी गनिम जोहुड़ जोहुड़ मनो एरखो, नासगो एरखो गही नाता रहचा, तो दुई झन एकदम संगे संगे मनोर। मुन्द एरदत। उन्दुल एड़ो झन पेट ती किर्रा लगियर, जो धुंधरुक मना लगिया। डोड़हा हेद्दे अंड़सियर किम अचकम ओन्टा आलस बरअर चम्पू गही खेक्खन धरचस। इल्चका ती चम्पू ओंघो नुम अकय कोड़हे चिचियारा। कर्मी हूँ बेगर इल्चम आस मइय्याँ एन्ने झपटाचा का आलस गेच्छम कालर थोसड़ारस केरस। तो उन्दुल हन्नी धुंधरा मंजा बाकी बरआ लगियर, बस आ बाकी ओन्टा एन्देर नंजा पेट ती बरआ लगियर, आ बाकी ओन्टा अस्तन हन्नी ठेकेदारस रहचस से आस हन्नी आस चम्पुन आस दव नजर ते मल एरा लगियस। चिचियारा कर्मी हूँ बेगर इल्चकम आस मइय्याँ एन्ने झपटाचा का आलस गेच्छम कालर थोसड़ारस केरस। खोखा तरते अउरहो पेट आलर बरआ लगियर। कर्मी गुल ननर मेखा हेलरा। गुल्लर मेनर आलर ने हरो ने हरो बानुम बरआ हेलरर। एन्ने ती आ दोखस बोंगस केरस। आस ठेकेदारस रहचस जे चम्पू मइय्याँ दव हन्नी मलदव नजर तइया लगियस आसिम हन्नी साम मंजा असन पुलिया गुसन अबड़ारिन अबड़ा संगे मलदव नलख नना बेद्दालियस। हने फिर इबड़ा चिचियारआ हेलरर, हने फिर आस बोंगस केरस चोआ गे। चम्पू कर्मिन खेंवचर चींखा हेलरा। खोखा नू चम्पू दिम कर्मिन तिंगिया का आ दोखा बोलोक तरता ठेकेदार दलीलर गही आलस रहचस। हुस अकय उल्ला तिम एंग्है मइय्याँ मलदव नजर ती मोका मोका ईनुम रअस। हुबड़े खरा मलदव आलय हिकनय। एन्ने बअर की तेंगा लगी चम्पू तंग्है नासगो। एन्ने मंजका खोखा कर्मी गही नामे ई पइत नू डहो डहो मंजा केरा। एन्ने मंजा बस पर कर्मी गही नामे और भी आ पद्दा नू सगरो बिड़रा केरा। पहें ई कत्था ती धर्मुस एल्चा हेलरस दरा कर्मिन टोकचस। निंगा एन्ने नन्ना गही एन्देर चाड़ रहचा, आर एकासे आलर तलनर, अदिन नीन अख़दी। ई कत्था ती कर्मी कयरारा केरा अरा बाचा। मने धर्मुस ईद अन्ने बछवाचा, हने बछवाचा हने धर्मुस बाचस के आर एन्देर तालर अख़दी अबड़र गने एन्ने नन्ना एन्देर हनी रहचा। हने ई कर्मी कयरारा गोसारा दगी बआ लगी। हूँ, हूँ, एन आसिन खन मुन्धवारे चम्पू संगे अन्ने नना चिओन पहें। एन्ने बआ लगी, हूँ, हूँ, हाँ, एन अख़दन। अदी एंग्है अन्ने सामने आसिन एन्ने नना चिओन पहें। एन्ने बअर की बआ लगी। अदी गही खीसन एरा धर्मुस कठुआरस केरस। यानी आस भी गोसारस केरस अदी गही खीसन एरर की। पहें अदिन तेंगना गही ख्याल ती बाचस। अरे नीन बलदी मला, ई ठेकेदारर गही आलर तलनर, ने हूँ ईर गने मल लगनर, इबड़र गने ईर गही दिम हुकुम बंदी चलरई, मतलब इबड़र गने ने हूँ मल लगनर, इबड़ा गने ईर गही दिम हुकुम चलरई। थाना पुलिस हूँ ईर गही कत्था नू मेनी, औंगे ईरिन होरमर एल्चनर। बलस कि थाना पुलिस भी ईर गही कत्था नू मेनी, औंगे ईरिन होरमर एल्चनर एन्ने बलस। मुन्द एरदत, मुन्द एरदत, होरमर एल्चनर ता एल्चनर नेका, एन नेकन हूँ मल एल्चदन, करमी हौकानुम बाचकी रहचा। बआ लगी कि होरमर एल्चनर तो एल्चनर नेका, एन नेखा करे हूँ मल एल्चदन, एन्ने बआ लगी। जोक उल्ला खोखम चम्पू गहरी एड़पा ऊखा मंजा केरा। चम्पू तम्बस अरखी ओनर की खुड़ती ओना बेड़ा नू पुतुरनुम पुतुरनुम उफड़ कचड़ मनर केच्चस केरस। चम्पू तम्बस गही जिया कानन करमी तंगआ खन ती एरर करमी गही जिया उल्ला गूटी असरा कच्चिया। चम्पू गारिन भइर माखा खेंवचा खेंवचा थीर नना लगिया। पहें तान हूँ एवंदा चींख़की रहचा। धर्मुस हूँ खरा दुखे सारस अरा बाचस, ई महुरा अरखी एवंदा आलारिन नुलखा लगी, पहें आलर गे होस दिम मल बरई। मने इसन एन्देर मंजा कि चम्पू तम्बस रहचस ई झरा अरखी ओन्डस दकी पुतुरनुम पुतुरनुम जियान मंजस केरस। आ हेरकदस धर्मुस का ई झराद एवंदा आलर गही जान ले होच्चा, जिया ले होच्चा, पहें नेका हूँ अक्कुन जता होस मल बरचकी रई, एन्ने बआ हेरकदस। मुन्द एरदत, महुरा अरखी करमी गही कया बुदरा खचिया, खींस ती मेंजा, ने बीसी एन्ने अरखिन दरा ई आलर हूँ एन्दरा गे ओना कानर होते। अरे ने बीसो, अबड़ा ठेकेदारर दिम जुना बीसनर और ने बीसो, एन्ने बअनर आलर कि ने बीसो, अबड़ा ठेकेदारर दिम जुना बीसनर ने बीसो एन्ने। ई कत्थन मेना ख़नेम करमी खींस ती असरा हेलरा। अउला तिम करमी अबड़ा हेद्द पद्दन ता मुक्करिन बुझबआ हेलरा का इन्ना तिम होरमा मुक्कय तंगआ तंगआ आलैन अरखी ओन्नम बरजओर चिओर। ने हूँ अरखी ओना मल कालोर। एन्ने बअर की होरमा मुक्करिन बाचा कि होरमर इन्ना ती अपना अपना आलैन समझाके चिके ने हूँ अरखी ओना मल काना लेका। एन्ने बअर की करमी गही ई कत्था गा होरमा मुक्कर बुझरर केरर, पहें मेतर ने बुझरआ लगी। मतलब होरमा मुक्कर गा बुझरर केरर करमी गही कत्थन, मगर मेतर ने बुझरआ लगनर। पैरी पुतबेरी नुखुर नुखुर ओना कालम लगियर। ओना कालू मेतर अबड़ा ठेकेदारर गही आलारिन तिंगियर का धर्मुस गही आली निंग्है बिड़दो पद्दा ता आलारिन भड़कआ लगी। मतलब एन्ने बअर की तिंगियचर ओना कालो आलर कि धर्मुस गही हाई निंग्है इसन झरा गुट्ठी बिसनन और पद्दा ता आलारिन एन्देर लगी भड़कआ लगी एन्ने बअर की। मुन्द एरदत। ठेकेदारर गे लग्गा हेलरा का होरमर करमी गही कत्थन मेना हेलरर होले नम्है धंधा एकासे चलरओ, नम्है कमाई बंद मनो कालो, मला मला एन्ने अम्बोत मना चिआ, इदी गही उपाय चाड़े नन्ना लग्गो, एन्ने बअर आर करमिन पिटना गही तिहा नना हेलरर। ठेकेदारर सोचर कि अगर ई करमी दो होरमा पद्दा तरिन एन्ने समझाचा बुझवाचा चिच्चा होले नम्है काम एकासे चलरआ हेलरो, नम्है गा झरा अरखी होरमी बिसना बंद मनो कालो, एन्ने बअर की सोचर कि इदी गही इन्द्रिम नना लग्गो, इदिन नाम पिटदा चिदत, एन्ने तो पिटना गही तिहा नना हेलरर। फिर मुन्द एरदत, करमी गही एवंदा समझाचका ती हूँ आलर गे लूर मल बरचा, होरमर गे अरखी ओन्ना दिम कोड़े लग्गी। उन्दुल चम्पू हूँ बाचकी रहचा का एन आसगो निंगा एन्देर गरजा पड़ारकी रई जी। एवंदा कचकचरी कचकचरदी। पद्दिया गही कपड़े नू निंग्है कत्था खुपआ मल लगी तो खेआ ची, अरखी ओना ओना अन्नेम खेओर। ताने चम्पू भी एक दिन बाचिच्चा, तंग्है एरखो बाचिच्चा चम्पू, के एन आसगो एन्दरा जुठोल होरमर कचकचरदी, अम्बा चा होरमर निंग्है पद्दा ता आलर मइय्याँ निंग्है बात खुपआ मल लगी तो एन्दरा जुठोल कचकचरदी, अम्बा चा झरा ओना खेआ चा, एन्ने बअर की बाचिच्चा। मुन्द एरदत। पद्दा ता आलर रोज अरखी ओना उंखर एड़पा नू मुक्का ख़द्दारिन केबना, पसना, कोंड़ना नना हेलरर। मतलब पद्दा ता आलर रोज दिन झरा ओना ओना मुक्कारिन केबना, पसना, ई सब तो मनी दिम झरा गुट्ठी ओन्नर नम्है कुँड़ुख़र दकी, ई सब ननर दिम। मुन्द एरदत लवनर पसनर नना गुट्ठी लगियर, लवना पसना गुट्ठिन नना लगियर हेलरर। ठेकेदारर हूँ ढिबा एत्तआ बरअर ईर गही मुक्का ख़द्दारिन तम्है मुक्का कमआ हेलरर। एरा इबड़र गही पद्दा गही चित्ते एन्ने मंजा केरा कि ठेकेदारर हूँ कच्चा नीन झरोन रकदर और कच्चा मा चिदय बअर की तंग्है मुक्कन होअर की तंग्है हई कमआ हेलरर। लेकिन तो भी इबड़र गही होस मल्ला। एन्ने ती पद्दा ता दसा एकन्ने मना, एकन्ने एकासे मला मना हेलरा। एन्ने ती पद्दा ता एकदम हनी दसा बिगड़ारा केरा, एकासे मा एकासे मना हेलरा, उथर बिथर चिथर मना हेलरा। एरते रअदर स्थिति दिम इसन रई कि इसन सच में एन्ने मना हेलरा। मुन्द एरदत, ओन्द माखा महुड़ा तंगदा गही एन्ने मलदव नलख नंजर का ओन्द पहता हफ्ता ख़ोख़ा, मतलब ओन्द माखा महुड़ा तंगदा गने एन्ने मलदव नलख नंजर का ओन्द हफ्ता ख़ोख़ा, मुन्द एरदत, ओन्द हफ्ता ख़ोख़ा अस्पताल नू अदी गही जिया दिम चइल केरा। एरा लहो अइसन ई बग्गे बेरहमी नंजचर का ओन्द माखा एन्ने भी नंजचर कि अदी गने अइसा मलदव नलख नंजर कि एक सप्ताह के अंदर अस्पताल नू अदी गही जिया चइल केरा। पुलिस पद्दा बरअर मेंजा खोजिया, पहें नेखय हूँ बई मल चलखरा। एन्ने ने नंजा अदिन होरमर अख़आ लगियर, पहें ने हूँ मल तिंगियर। मतलब एन्ने ने नंजा अदिन होरमर अख़आ लगियर, मगर ने हूँ मा तिंगियर कि ने ने नंजा से। कर्मी गही जिया नू ताका फूली कोरचा केरा। कर्मी गोसारा एकदम दकी ललुहान मंजा केरा। आद नन्ना उल्ला पैरिम थाना कालर होरमी कत्थन तिंगिया का फलना फलना आलर सुकरो गने मलदव नलख नंजर दरा अदिन अदी गही जिया केरा। नीम ईरिन जिहिल मल सजओर होले एन एसपी साहेबस गुसन कालोन। आर गही अरखी बठिन हूँ नीम बंद नन्तआ। एन्ने बअर की केरा दकी हनी थाना नू दकी बाचा कि एन ई फलना फलना आलर नंजर एन्ने बअर की उर्मी तिंगिया दकी बाचा कि नीम अगर इया मा हनी एन्देर नंजकर तो एन एसपी साहेबस गुसन कालोन। एन्ने बाचा चिच्चा। और मुन्द एरदत, थाना ता दरोगस बाचस, हाय कर्मी, निंग्है एसपी साहेबस गुसन काना गही चाड़ मल मनो, एन ईर मइय्याँ करवाई ननोन। कर्मी चाँड़े चाँड़े एड़पा किर्रा लगिया, बीड़ी पुत्तिया की ऊखा लगिया। दरोगस ठेकेदारारिन फोन ती हुरमी कत्थन तिंगियस अरा बाचस, आद एसपी साहेबस गुसन काला बेद्दा लगी। नीम इन्द्रिइम उपाय मल ननोर होले गा एन निमन बछाबआ पोल्लोन। एन्ने बअर की फोन नना की तिंगियस। कर्मित गा एन्ने इसन रिपोर्ट लिखवा के केरा, अरा मा ननो होले एसपी साहेब गुसन काला बेद्दा लगी। तो नीम इन्द्रा मा ननोर होले एंगा गे निमन गिरफ्तार गुट्ठी नना गे लगो, एन्ने बअर की बाचस। कर्मी डोड़हा एत्ता हेलरा कि दरंगा ओलता ती पाँचे झना जोंखर उरखर अदी मइय्याँ सोट्टा चलाबआ हेलरा। तो कर्मी एन्देर नंजा असन हनी डोड़हा एत्ता हेलरा, अस्ते अबाकिम दरंगा ती पाँचे जोंखर एत्तियर दकी कर्मी मइय्याँ सोट्टा चलाबआ हेलरा। आद गुल हूँ नना पोल्ला, असानुम छटपटरनुम केच्चा केरा। आद एकटी हला हूँ पोल्ला नना, आवाज हूँ पोल्ला चिआ और असानुम छटपटरनुम केच्चा केरा। बढ़िया आलर गरे एरा लगदर एन्ने मनी तो असानुम आद एन्ने ननर की केच्चा केरा। मुन्द एरदत, धर्मुस गही कपड़े खोटरा केरा। आस गा गुंगा बहिरा मंजस केरस। बई ती बक मल उरखा हेलरा, खन ती नीदी खंजलकोच उरखा हेलरा। धर्मुस गही एन्देर मंजा कपड़े दिम होटरा केरा। आस गही बई ती एकटी कत्था एन्देरा मा उरखा हेलरा, खूब दरी खंजलको उरखा हेलरा, मुरुक चींखा हेलरस। मुन्द एरदत, एन्नेम नाख चंदो उल्ला कट्टिया हउन। एन्नेम बआलस कि 4 महीना जिसन कट्टिया होतअन। उन्दुल मैना तूती मन नू खोरचारआ लगिया। धर्मुस खंजलखुन चीचिरनुम उल्ला कोरचस। ओन्द मुट्ठी तीखलन ओथरर चाली नू छिटचस। मैना फचफुच डेगनुम चाली नू इत्तिया दरा तीखलन पेसा मोखा हेलरा। एन्देर अख़ोय, एन्देर गे धर्मुस गे एन्ने लग्गा हेलरा का मैनन धरअर चोन्हा ननुन। आस गही मेद्दो नू किसिम किसिम गही घोख चोआ हेलरा। मुन्द एरदत, मैना तीखलन पेसा मोखा लगिया। मैना तीखलन पेसा मोखा लगिया। धर्मुस छछे छछे मैना हेद्दे अंड़सियस दरा धरआ बिद्दियस पहें मैना फुच्च ले नन्ना तरा डेगचा चिच्चा। धर्मुस कच्छस चिच्चस। मैना फिन पेसा मोखा हेलरा। धर्मुस जोग तीखलन तीना खेक्खे नू उइयर मैना हेद्दे होच्चस। मैना आस गही खेक्खा नू ओक्कर तीखलन मोखा हेलरा। धर्मुस डेब्बा खेक्खा ती मैनन खप्प ले धरचस। मैना चींची चींची बाल फड़फुड़नुम अमरआ बिद्दिया पहें पोल्ला अमरआ। मैना चींची चींची बार की अमरआ बिद्दिया पहें पोल्ला अमरआ। मुन्द एरदत। मैनन धरआर खनेम धर्मुस गही जिया नू अजगुत किसिम गही भबना कोरआ हेलरा। मैनन धरचस दके आस गही जिया नू अजगुत किसिम गही सोच बरआ हेलरा। इन्ने ने अन्ने सोचआ हेलरस, घोखआ हेलरस। तीना ख़ेक्खा ती मैनन सोटआ संवरआ हेलरस। अरा चोंखा हेलरस, कछनखरआ हेलरस। आस मैनन एड़ो ख़ेक्खा नू नुड़अर तंग काकी फूलो पच्चो गही एड़पा केरस। फूलो पच्चो चाली नुम कींदा एस्सा लगिया। अदिन बाचस, काकी निम्है गुसन ओन्टा पिंजरा रहचा, अदिन चिआ से। एन ओन्टा मैना धरचकन रअदन, ई मैनन एन पोसओन। पच्चो बाचा, एकसन बिद्दकय बाबू मैनन? एकसन बिद्दोन काकी, ईद तानिम बरचा, ईद मैना मल्ली, ईद गा करमी तली, एन्ने बआ लगदस धर्मुस। बअलस ईद मैना मल्ली, ईद गा करमी तली, एन्ने बआ हेलरकदस। मुन्द एरदत। एरय तो अदी लेखम एवंदा दव रई, बअलस एरय तो अदी लेखम एवंदा दव रई। करमी गही मल रहचका चड्डे आस गे सौंख लग्गा जिसन आस कछनखरआ हेलरकदस। इदिन एन दवले पोसओन, एन्ने बअलस। इदिन एन दवले पोसओन, बढ़िया से पोसओन। फूलो पच्चो डबा ता टंगचका चितियारका पिंजरन एत्तर धर्मुस गे चिअर आस गही बई मुयन भकवारर एरा हेलरा। तो आ पच्चो एन्देर नंजा आस गे चिच्चा पिंजरन एत्तर की, लेकिन आस गे बई मुयन एकदम एरा हेलरा। ओन सिरथी बाना लेखा। ओह, एन्देर दसा मनो ईस गही। खत्तस करमिन मोधरआ ओंगोस का पोल्लोस हओन। एन्ने आद घोखआ लगी बआ लगी, ओह, एन्देर मनो धर्मुस गही। ईस हद्दस अदिन करमिन भुलरआ ओंगोस का पोल्लोस, मोधरआ ओंगोस का पोल्लोस, एन्ने बआ लगी। तो नाम अक्कुन ई ख़ीरिन ईरकत मैना ख़ीरी। तो ई हन्नी पुथी के नामे एन्देर रहचा ख़ीरी झरिया भाग 2 ता, और हन्नी ख़ीरी के नामे रहचा मैना। तो नाम एन्नेम नन्ना नन्ना ई पुथी ता हुरमी ख़ीरिन एरोत। अगर पुना रअदर होले ई चैनलन लाइक ननके चिके और भी संगी बगरो सन शेयर ननके चिके और सब्सक्राइब भी ननके चिके। और एकासे लग्गिया कमेंट नू तेंगके, वीडियो लंबा मनी काली, अदिन भी तेंगके, अगर मनी काली होले एन्देर नू एन आधा आधा ननर की सजोन, नी तो एन्नेम पूरम सजोन चिओन। वीडियो लंबा मनो तो मनो, नाम ओन्टा ख़ीरिन एक दो बार अगर बढ़िया से मेंदा चिदत होले नाम अख़ोत कालोत। तो वीडियो एकासे लग्गिया कमेंट नू जरूर तेंगके, अरा लाइक ननके चिके ताकि एंगा मोटिवेशन ख़क्खरते रओ। और होरमर इन्ना दव उल्ला वीडियो एरा गे धइन बअदन।